Namaskaram. While driving around today, in my head flowed a few Sanskrit verses from the Mukha Panchashati. The Mukha Kavi was supposedly mute, and suddenly he was blessed, and thereby he spoke out these verses he had composed in his mind. Be that as it may, here are the four. श्यामा काचन चन्द्रिका त्रिभुवने पुण्यात्मना मानने सीमाशून्यकवित्ववर्षजननी या कापि कादम्बिनी मारारातिमनोविमोहनविधौ काचित्तमकन्दली कामाक्ष्या करुणाकटाक्षलहरी कामाय मे कल्पताम् पाण्डित्यं परमेश्वरि स्तुतिविधौ नैवाश्रयन्ते गिरां वैरिञ्चान्यपि गुम्फनानि विगलद्गर्वाणि शर्वाणि ते स्तोतुं त्वां परिफुल्लनीलनलिनश्यामाक्षि कामाक्षि मां वाचाली कुरुते तथापि नितरां त्वत्पादसेवाधरा काचन परचित्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चलकाञ्चीनिलयं करधृतकोदण्डबाणसृणिपाशं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे राकाचन्द्रसमानकान्तिवदन नाकाधिराजस्तुता मूकानामपि कुर्वती सुरधुनी नीकाशवाग्वैभवं श्रीकाञ्चीनगरी विहाररसिका शोकापहन्त्री सताम् एका पुण्यपरम्परा पशुपते आकारिणी राजते